अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी तव्हांजो ॼातल ऐं सुञातल मामदनू टेमरो उर्फ खोटो ठकाई ऐं असांजो असां सां गॾु असांजो भाउ ऐं असांजो प्यारो दोस्त कैमरामैन ऐं एडिटिंग कंदड़ शहज़ाद हफ़ीज़ बि असां सां गॾु आहे। जीअं त असांजो वीडियो ठाहिण जो इहो ई मक़सदु आहे त हिकिड़ो ईद जे हवाले सां असां चयो त असांजे ॾिसंदड़नि प्यारनि दोस्तनि खे ऐं भाइरनि खे ऐं भेनरुनि खे सभिनी खे थोरो ईद जी मुबारक ॾेई सघूं। जीअं त सभिनी मुस्लमान भाइरनि खे ऐं भेनरुनि खे ईद जूं लख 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 मुबारक हुजनि ऐं ख़ैर मुबारकनि जो जवाबु असांखे ज़रूरु कमेंट में ॾींदा ऐं ॿुधायो त तव्हांजी ईद कीअं गुज़री। ऐं असांजी त ईद इलाही महिरबानी सां सुठी गुज़री वई। तव्हांजी ईद कीअं गुज़री ऐं जे सीरा सेवयूं जिन बि थोरा खाधा बची विया आहिनि त महिरबानी करे खाई खुटाए छॾियो, छो त तूफ़ान वरी बि अचे पियो ऐं जे तूफ़ान अचे पियो त ख़तरनाक तूफ़ान अचे पियो। 1999 वारे तूफ़ान खां ख़तरनाक आहे जेको माना जितां अचे पियो यको ब्लेक हणंदो अचे। त महिरबानी करे जे बि सेरा सेवयूं बचाए छॾियो न खाई ख़तमु करियो। तूफ़ान ऐं त सम्झा थो बसि 25 तारीख़ ते दुनिया जो ॾींहुं ई आख़िरी आहे। इन करे महिरबानी कंदा सभिनी खां पहिरियों वीडियो लाइक कंदा, शेयर कंदा ऐं दुआ करियो त इहा शाम त पाण न अचे, टड़ी वञे। ऐं इहा बि दुआ करियो त अलाह साईं ईरान खे जंग में फतेह हासिल फरमाए ऐं अमेरिका ऐं इसराइल खे तबाह ऐं बर्बाद ऐं नाबूद बनाए। ऐं अॼु ईद जे भलारे ॾींहं जे सदके जेके बि असांजा मुस्लमान भाइर भेनरुनि सभिनी खे अलाह साईं मदीने पाक जी ज़ियारत करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं सभिनीनि खे 5 वक़्त नमाज़ पढ़ण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं सभिनीनि खे माना क़ुरान जी हाफ़िज़ बनण जो तौफ़ीक़ अता फरमाए ऐं सभिनी खे ख़ुशि ऐं आबाद अला रखे ऐं अलाह साईं ईरान के जंग में फतेह हासिल फरमाए। ऐं महिरबानी कंदा कमेंट इन वीडियो खे थोरो लाइक कंदा, थोरो शेयर कंदा ऐं थोरो कमेंट कंदा त तव्हांजूं वॾी वॾी महिरबानियूं। ऐं वरी बि हिकु भेरो भाइर भेनरूं जेके बि आहिनि असांजा ॾिसंदड़ सभिनि खे ईद जूं लख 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 मुबारक हुजनि।